वज़ीर आज़म इमरान खान जी सदरत हेठ वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु वीडियो लिंक ज़रिए थींदो। इजलास में कोरोना वायरस सबबि पैदा थींदड़ सूरत-ए-हाल ते बि गौर कयो वेंदो। काबीना खे कोरोना केसनि जे अंगनि अखरनि ऐं हिफ़ाज़ती क़दमनि ते ब्रीफिंग ॾिनी वेंदी। सिंध सरकार पारां ॿाहिरियुनि में साबुण पहुचाइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। सिंध सरकार चीफ सेक्रेटरी खे सूबे में तामीर थींदड़ अस्पतालुनि में 1 महीने में फ़ाल करण जी हिदायत कंदे ॿाहिरियुनि में साबुण पहुचाइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। ईरान खां ईंदड़ 777 ज़ाइरीन हिन वक़्तु करतीना में आहिनि। पंजाब हेल्थ केयर कोरोना वायरस खे नज़र में रखंदे पंजाब हुकूमत जे हुक्मनि खां पोइ पंजाब जे हेल्थ केयर कमीशन में बि सख़्तु उपाउ वठणु शुरू करे छॾिया। चूहड़ जमाली लग दरगाह शाह यकीक ते 2 मुसाफ़िर खाननि खे सिगरेट जे ॿोड़े मां बाद चूहड़ जमाली वेझो दरगाह शाह यकीक ते मेन बस स्टॉप ते क़ाइमु थियल 2 मुसाफ़िर खाननि खे सिगरेट जे ॿोड़े मां ओचितो बाहि लॻण सबबि कचा ठहियल मुसाफ़िर खाना सड़ी राख। ईरान खां आयल ज़ाइरीन में कोरोना वायरस जो अंग वधी 76 थी वियो। सिंध हुकूमत पारां सखर जे लेबर कॉलोनीअ जी 1750 फ्लैट्स अंदरि क़ाइमु कयल कंतिना वार्ड जे नाले ते क़ाइमु थियल वार्ड में ईरान खां आयल ज़ाइरीन खे तफ़्तान बॉर्डर ते 14 ॾींहं तरसाए टेस्टूं करण बाद ईरान ऐं तफ़्तान जा क्लीयरेंस सर्टिफिकेट ॾेई सखर मुंतक़िल करे सिंध हुकूमत हवाले करे छॾियो। ख़बरुनि ऐं न्यूज़ अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो फास्ट।